संविधान ध्याड़े दे मौके पर जम्मू कश्मीर ट्रैफिक पुलिस आसेआ जखैनी उधमपुर च एह् ध्याड़ा मनाया गेआ। इस मौके ट्रैफिक अमले ने संविधान दी प्रस्तावना, बुनियादी फर्ज ते इलावा संविधान दियां दूइयां मुक्ख गल्लें गी दोहराया। ट्रैफिक अमले ने ट्रैफिक जाबतें सरबंधी इश्तेहार बी बंडे। अज्ज दा जेह्ड़ा प्रोग्राम ऐ कि साढ़ा जेह्ड़ा कॉन्स्टिट्यूशन ऐ, ओह् 26 नवंबर 1949 गी त्यार होएआ ते उसदे बाद जेह्ड़ा इम्प्लीमेंट होएआ, उसदे रिलेटेड गै, उसदे मतलब लोकें गी अवेयरनेस करने आस्तै कि भाई उ'नेंगी पता लग्गे, अपने मुलाजमें गी पता लग्गे कि साढ़ा कानून केह् आखदा ऐ, साढ़े उसदे रिलेटेड जेह्ड़ा ट्रैफिक दा एक्ट बी ऐ, उसदा बी पता चलेगा। अज्ज दा जेह्ड़ा जिन्ना बी ऐ, उसदा मकसद एह् ऐ कि लोकें गी अवेयर करना, अपने डिपार्टमेंट गी बी, केह्दे रिलेटेड, जेह्ड़ा आइन ऐ, कानून ऐ साढ़ा। बस एह् इसदा अवेयरनेस दा पूरा प्रोग्राम रक्खे दा, एह् चला दा अज्ज, करा ने न सारे डीएसपी साहब होर साढ़े सारा। जम्मू कश्मीर गी यूनियन टेरिटरी दा दर्जा थ्होने दे बाद गौरमेंट पीजी डिग्री कालेज उधमपुर च पैह्ली बारी संविधान ध्याड़ा मनाया गेआ। इस मौके कालेज दे छात्रें, टीचरें ते प्रिंसिपल ने समारोह च हिस्सा लैता। कालेज दे छात्रें संविधान दी सुरक्षा ते सम्मान दा हलफ लैता। पैह्ली बारी ऐ कि यूनियन टेरिटरी बनने दे बाद जे एंड के च कॉन्स्टिट्यूशन डे मनाया जा रेहा और इस्सै सिलसिले च साढ़े कालेज च बी अस कॉन्स्टिट्यूशन डे मना रहे आं। इस च पैह्ले कड़ी एह् सी कि असां सारे स्टाफ, टीचिंग, नान टीचिंग दोए, ते कन्नै बच्चेआं ने कट्ठे होइयै असां इक शपथ लेई, जेह्ड़ा कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया, भारत दा संविधान ऐ, ओह्दे असां प्रीएम्बल गी पढ़ेआ और एह् याद कीता कि साढ़े बजुर्गां ने असें किन्ने वास्ट अधिकार दित्ते, किन्ने असें फ्रीडम दित्ती ऐ और असेंगी उन्हां चीज़ां पर चलदे अपने देश गी बड्डा करना। राष्ट्री संविधान ध्याड़े दे मौके उप्पर पुंछ नगर स्थित डिग्री कालेज च इक समारोह आयोजित कीता गेआ। समारोह च बड़ी गिनतरी च छात्र छात्राएं ते शिक्षकें हिस्सा लैता। समारोह दी अध्यक्षता कालेज दे प्रिंसिपल प्रोफेसर तजिंदर सिंह होरें कीती, जदके डिसिप्लिनरी कमेटी दे सैक्रेटरी अमजद अली बाबर मुक्ख परौह्ने हे। कालेज दी छात्राएं देशभक्ति दे गीत प्रस्तुत कीते। इसदे अलावा इक सेमिनार बी कराया गेआ। समारोह च संविधान च दित्ते गेदे मौलिक अधिकारें दे कन्नो-कन्नी मौलिक जिम्मेवारियें दा निर्वाह करने उप्पर बी जोर भरेआ गेआ। अपने जरिए जो है, मतलब, असाने स्टूडेंट्स की भी पता चलना है कि किस तरह असाने कॉन्स्टिट्यूशन की बनाया गया है ते नाल किस तरह असां की असाने राइट्स की इस्तेमाल विच लेआना है। नाल और जो है, मतलब, जो आम नागरिक हैं, उन्हां की भी पता चलना है कि किस तरह कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया जो है बढ़ाया गया और इसने विच कितने असाने राइट्स हैं। ते इस वास्ते असाने जीडीसी पुंछ विच एक प्रोग्राम ना इनकाद किया गया सी। एह् इस हवाले नाल स्टूडेंट वास्ते काफ़ी इक नॉलेज वाला प्रोग्राम सा, जेह्ड़ा इक सेमिनार होया कि 26 जनवरी गी असां कॉन्स्टिट्यूशन अडॉप्ट कीता था, 26 नवंबर गी, और 26 जनवरी गी एह् जेह्ड़ा असां ना एह् इनफोर्स होया था, जिस दिन अस रिपब्लिक डे मनाने आं। ते 15 अगस्त 1947 गी जेह्ड़ा सा, ओह् साढ़ा देश आज़ाद होया सा। तो इस एतबार नाल, क्योंकि हायर एजुकेशन एह् प्रोग्राम कराना है ताकि बच्चें तक एह् नॉलेज पुज्जे। कठुआ बार एसोसिएशन दे मैंबरें संविधान ध्याड़े दे मौके पर इक कार्यक्रम आयोजित कीता। इस मौके वकीलें डाक्टर बी आर अंबेडकर हुंदी तस्वीर उप्पर फुल्ल चाढ़ियै उ'नेंगी श्रद्धांजलि दित्ती ते संविधान निर्माण च उं'दे योगदान गी चेते कीता। एह्दे च इक साढ़े कर्तव्य बी दित्ते गेदे न, कुछ ड्यूटीज दस्सी गेदियां न साढ़ियां। साढ़े राइट्स ते हैन, राइट्स दे कन्नै कन्नै कुछ ड्यूटीज दस्सी गेदियां, और ओह् ड्यूटीज जेह्ड़ियां न, अस चाह्न्ने कि साढ़ी इस संविधान दिवस गी मनाने दा साढ़ा मुख्य उद्देश्य इ'यो ऐ कि सारे लोकें गी संविधान दे प्रति जागृति आवै, और खास तौर से जेह्ड़ी राइट्स दा सारें गी पता ऐ, साढ़े अधिकारें दा सारें गी पता ऐ, लेकिन साढ़े जेह्ड़े कर्तव्य न, उं'दा जेह्ड़ा ऐ, बड़े घट्ट लोकें गी जानकारी ऐ। ते असीं चाह्न्ने कि ज़्यादा से ज़्यादा जानकारी मिलनी चाहिदी। इ'यो साढ़ा जेह्ड़ा अज्ज संविधान दिवस मनाने दा मुख्य उद्देश्य हा। चाह्न्ना कि इस संविधान दी असीं लोक इन्ना पूजा करें जिन्ना अपने अपने धर्म ग्रंथां दी पूजा करने, ताकि देश जेह्ड़ा ऐ इक माला दे बिच, जिन्ना सारे मोती इक माला दे बिच परोइयै अच्छे लगदे न, इन्ना गै देश दी जेह्ड़ा ऐ ओह् बी खूबसूरती और ओह्दी खुशहाली इन्ना ऐ कि जिसलै साढ़ा सारे समाज दे लोक इक माला च परोए जान और इसी परोने दा कम्म जेह्ड़ा ऐ साढ़ा कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया करदा ऐ। और एह्दा असीं अज्ज तहे दिल कन्नै इस दिन दा स्वागत करने आं और इस दिन गी असीं welcome करने आं कि लोक एह्दे पर जेह्ड़ा खरे उतरन और स्हेई तरीके कन्नै इसी फॉलो करदे होई देश दा जेह्ड़ा ऐ एकता और अखंडता गी इस तरह गै बरकरार। कठुआ दे भगत सिंह चौक च बडलै होए दे इक सड़क हादसे च अट्ठ महिलां घायल होई गेइयां। हादसा ओल्लै होआ जेल्लै इक लोड कैरियर गी रांग साइड दा आवा'रदी बस ने टक्कर मारी ते लोड कैरियर दी सुआर अट्ठ महिलां घायल होई गेइयां। घायल महिलाएं गी गवर्नमेंट मैडिकल कालेज कठुआ च दाखल कराया गेआ ऐ। बस दा ड्राइवर मौके उप्परा फरार होई गेआ। लोकें तेज रफ्तार कन्नै चलने आह्ली गड्डियें गी लेइयै चैंता बुज्झी ऐ। तुआईं एसपी ट्रैफिक मोहन लाल कैठ होरें कार्रवाई दा भरोसा दोआया ऐ। ये चल रहा है माँ, यानी जो मोड़ हैगा, माड़ी मोटी देख के काटो, छोटा सामान है, क्या हिसाब से आ रहा है, क्या कंडीशन में आ रहा है, ये कोई तो इन लोगों को पता ही नहीं लगता है। ये बड़ा बस ले लिया तो कहता हम बड़े हो गए हैं। ये सोचना चाहिए सरकार को भी, इनको सही करो, बस हमारा यही रिक्वेस्ट है। ये रॉन्ग साइड आ रही है, ये गाड़ी सही आ रहा था, इनको मारा इसने, कट मार के इसको घुमा के मारा। साहब गी में आखना चाह्न्नां कि इं'दे लोकें पर कार्रवाई कीती जाए ताकि जेह्ड़े रोज रोज हादसे होआ दे ओह् बचन। ये मेरे भी नोटिस में आया है कि अगेन जो कठुआ टाउन में कुछ वायलेशन जो हैं, काफ़ी ज़्यादा वायलेशन नोटिस की जा रही हैं। इसके लिए आज जो डीटीआई साहब है और डीएसपी साहब पर्सनली जाके वहाँ पे सिचुएशन को मॉनिटर भी करेंगे और जो वायलेट करते हैं उनके खिलाफ सख्त से सख्त एक्शन।